जगन्नाथ जी की लिखी हुई रागनी, के जिसमें वो लड़का फूल सिंह उस नौटंकी नै ब्याह कर ल्याया और अपने घर आया। आते जब उसने देख्या नौटंकी के साथ, तो उसकी भाभी के तेल बरगे छींटे लागे। राम राम देवर, राम राम। उरली कानी आ। या कौन है? या तेरी दुरानी है। दुरानी? या तेरी दुरानी है। आधे की हकदार री भाभी, आधे की हकदार री भाभी, इस फूल सिंह की रानी, या सै तेरी दुरानी, के तन्नै नहीं पिछाणी? मुंह देखना चाहूं इसका। देख ले मुंह इसका के, बाबा ओमपाल का देख ले। मुंह ढक तो कोनी रही, दिखण लाग रहा है। के है? मुंह ढक ना रही। फेर देख एक बार। ओ। खाटी खाटी बांस आवे। इसा मुंह करया जाणो सीवर धोरै के लिकड़ी है। बिना मेकअप तो बहुत भुंडी लागे। हाँ, सवेरे थारा मुंह भी देखियो, सूरज लिकड़े जब। ओरिजिनल ब्यूटी है। हाँ, जाणो मूर्ति का रंग फेड हो रहा है। भाभी। हाँ। मुंह क्यों सिकोड़या, पहले तो नू बता। क्यों सिकोड़ा? हाँ। शकल की ना सूरत की, रूह की ना बिरूह की, नू बता कित तै ल्याया है? जो तन्नै ताना मारया था ना, हाँ। वह नौटंकी है। या नौटंकी है के? नौटंकी। मन्नै ना लागती या नौटंकी है। मेरी बात सुन ले तू। के कहना चाहो है? सुनिए। सही है। कौन कड़े तै ब्याह के ल्याया? ल्याया। दिखे हूर निमाणी। हे री आंख खोल के देख ले भाभी, या सै तेरी दरानी। कौन कड़े तै ब्याह के ल्याया, दिखे हूर निमाणी। आंख खोल के देख ले भाभी, या सै तेरी दरानी। आंख खोल के देख ले भाभी, या सै तेरी दरानी। हाँ, शाबाश। दिखे सब कुणबे तै न्यारा रह के, सब कुणबे तै न्यारा रह के करण लग्या बदमाशी। तू घर में बैठी मौज उड़ाइए, या रह्या करेगी तेरी दासी। तू म्हारे घर में पैदा रे हो गया देवर सत्यानाशी। मेरी छाती में के पार लिकड़गी, तन्नै लागी बात जरा सी। मेरी छाती में के पार लिकड़गी, लागी बात जरा सी। इसकी पैनी जीभ गभेरे कैसी, पैनी जीभ गभेरे कैसी। या दिखे माणस खाणी। तू अपने मुंह तै मत ना बोले के? इसी कसूती बाणी। कौन कड़े ब्याह के ल्याया, दिखे हूर निमाणी। देख री भाभी, या सै तेरी दुराणी। मुखड़ा चांद सा टुकड़ा, चांद का टुकड़ा। अर इस तै न्यू कह दे, माड़ी परे नै खड़ी हो जागी। के बात है? ढूंगे गेल उड़ा दूंगी इसने। डट जा। किस तरह डट जा, सांस उरली कानी आ जा। या तो इब माई का हाथ में दिया कोनी है, बोली कोनी है। इसके संस्कार बढ़िया कोनी, मुंह नहीं ढकती। इसके सारी चीज ठीक है, अपनी जिठानी के धोरै आई है, तेरी जिठानी के पां ले ले। परे नै, पां गंदे कर देगी। मैनीक्योर पेडीक्योर करवा के आई थी आज। महारानी जी, आपके संस्कार अच्छे नहीं हैं। मेरे तो ठीक है। लत्ता गेर रख्या, आप तो गले में गेर रहे हो। ये तो महाराज फेल कर रख्या इसने। महाराज और मैं मॉडर्न जमाने के हैं। ओहो। कोई बात नहीं, तेरी जिठानी के पां ले ले। इब उरली कानी आ जा। यो मेरा बड्डा भाई राजा भूप सिंह है, खड़्या होइए। ए, महाराज के मत जावे। खड़्या हो, शुगर नया ब्याह कर राखी है। गोड्डे टूट गए, जेठ जी के पां ले ले। परे नै हो ले कदे। नया 9 दिन, पुराणा 100 दिन। के तावळा कोडा होया है। भाई। ये दोरी थारे। भाई। हाँ। जो भाभी नै ताना मारा था। अच्छा। अक जले इसा तो नौटंकी नै ब्याह ल्या, वाए पाणी प्यावैगी, तो या नौटंकी है। या हवा नौटंकी। या हवा नौटंकी। पक्की बात है। और के है? कोन्या महाराज। हैं? सुथरी घणी है वा तो। कदे कदे बिहार तै ल्या रह्या हो। ना भाई, राशन कार्ड दिखाऊं, आधार कार्ड दिखाऊं, अर ना जचै तो पहचान पत्र दिखाऊं। देख ले भाई, कदे। फिर एक बात बता। हाँ। म्हारे इस देश में एक परंपरा है। हाँ। जब भी कोई नई नवेली बहू आओ तो उसका मुंह दिखाई घाल्या करें। तन्नै घाली? घालूंगी। के? जूते की माला। हाँ भाई। वाह, वाह, वाह। कदे जब तू इसने ब्याह कर लिया तो इसके भी जूते की माला घली थी। मैं तो सुथरी थी, सोना घल्या था, सोना। उस टाइम पर जूते होया नहीं करते ही थे, जिनकी माला घले। और के घल्या था इसके? जूती होया करती। बात करेगा, निरा सोना में तुली थी यार। इतना सोना पहरा दिया था। और ही लेगा था, हाँ, खंड दान। इतना सोना पहरा दिया कि मेरे भाई का सत्यानाश कर दिया। आखिर में टेम्पू खरीदवा के मानी। वाह, अच्छी बात करे भाई। गुजारा तो कर रहे हैं। ना, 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 बैठ जा भाई, मैंने देख लिया तू किसा राजा है। ठीक है भाई, यो तो ठीक है, तू हाँ। देखिए इब। मैं राजकुमार हूँ, एक राजा का भाई राजकुमार हूँ। और सुन ले मेरी बात। बता के कहना चाहे है। देखे कौन गाम और कौन नाम, तू फंस गया किसे जाल में। हे नई बहू के आवण का रुक्का पड़ गया म्हारी साल में। अरे थोथे धन पिछोड़े देवर, उड़ जा तेरे बाल में। ये तो सब तरियां मन राजी हो जा जब टेके पर थाल पे। ओ सब तरियां मन राजी हो जा टेके पर थाल। हेलो। वे मिलेंगे तन्नै। बता के कहना चाहता। थोड़े दिन में देख लिए रे, थोड़े दिन में ये करवा दे कौन गलाणी। तू इतनी भी मत बोल भाभी, हो के बड़ी स्याणी। ए कौन खड़े ब्याह क ल्याया, घूर नवाई। खोल के देख ले भाभी, ओ या सै तेरी। बता दे, के कहना चाहो है? मेरा अर इसका मेल ना मिले। मेल तो मिला है कोन्या। क्यां तै कोनी मिले? तेरा, तू ना बोले। तेरा अर मेरे भाई राजा का ही मेल ना मिला, इसके गेल कुकर मिलेगा? म्हारा तो खूब मिले राधे, राजा कदी न्यू पेठा हा कर रखा है। हाँ, हाँ। और मैं भी देख कदी न्यू। हाँ। बता, क्या कहना चाहती है? सुन ले। दिखे मेरा इसका मेल मिले ना, मेरा इसका मेल मिले ना, म्हारी माचे रोज लड़ाई। तू इसकी गैल्यां लड़्या करेगी, तन्ने देंगे लोग बुराई। या तै नास की नीम धरी गई देवर, कित की बनो ब्याही। ए, इसे भागां आले नै मिल्या करे, इसी सुथरी सी लुगाई। भागां आले मिल्या करे, सुथरी सी लुगाई। किसे गंगा जी के मेले में तै, गंगा जी के मेले में ठा ल्याया बहू बैराणी। इसके मात पिता नै पल्ले ला दी, या सै मेरी छतराणी। कोड़ पड़े ब्याह के ल्याया थी बहू निमाणी। आ खोल के देख ले भाभी, या सै तेरी देराणी। तेरी आँख खोल के देख ले भाभी, तेरी दुराणी। भाभी। हाँ। मैं तो इब न्यारा हूँगा। न्यारा? ईब तई तन्ने भूखा राख्या, भूखा सोया, तिसाया राख्या, तिसाया सोया। ईब तो इस महल के बीचों बीच दीवार लिकड़ेगी। क्यां का हिस्सेदार है तू? बंटवारा होगा। क्यां का हिस्सेदार है तू? क्यों? क्यां का भी कोनी। एक बात बताइए भाई नफे, एक बाप के दो बेटे हों तो प्रॉपर्टी में हिस्सा आधा आधा हो ना? हाँ, होया करे, बेरा मन्ने। महाराज। हाँ। आप चुप रहो, हिस्सा तो मैं आप ले लूंगी। मेरी बात सुन। तेरी चोटी के रबड़ भी बटवा लेगी। हिस्सेदार कोन्या यो, बताऊं क्यों? क्यों कोन्या? मन्ने एक बात का बेरा लाग्या आज गाम में। कौन सी बात का? इसके बाबू मरे पाछे 4 साल पाछे होया था यो। महाराज, या बात सच्ची है। बता, क्यां का हिस्सा मांगे यो? ना, ना, वो बकवास कर रहा। न्यू भी होया करता रे। ना, राजे महाराजा का न्यू होया करते। सच्ची बात है या बावली। बता, के कहना चाहो तुम? तेरी ना मानूं, झूठी है तू। तेरे जेठ से पूछ ले। जेठ जी, या बात सच्ची है? क्या की? अक ये आपके बाबू मरे पाछे 4 साल पाछे होए बतावे। ओहो, फिर के हो गया? न्यू होया करदे पैरड्या के। हाँ, बाबर भी न्यूए हो रहे हैं। बता, के कहना चाहो है? होण दे। अरे लिकड़ महल तै बाहर चल्या। मार मेरी सासू को। डट जा। देख तो ले जरड़े। डट जा ना, तड़का अखबार में होगी, तड़का अखबार में होगी। खरक गांव में स्टेज पे दो महिलाओं की मौत। उरली कानी हो जाओ। पीछे से वार नहीं करना, आगे से आओ कालिया। आगे तो आई थी। डट जा। तू मेरे 100 बार मार, पर मारण नहीं दूंगी तन्ने, बहुत मारी। जब घणी ए थारी वो टूटे हंगड़ाई, तो म्हारा गाम में पाचम का मेला, थारी कुश्ती करा देंगे। उरली कानी हो जाओ। मन्ने ये दो दो दिन का प्यार घणा है देख्या, मखा चली। बोल, के कहना चाहो है? तू भी चला जा मेरी आंखां आगे तै। ना, नहीं जाऊं। लिकड़ महल तै बाहर चल्या जा। लिकड़ महल तै बाहर चल्या जा। टोले और ठिकाणा। जिले रोहतक में आ जाइए, एक बस गाम समचाणा। बदमाशां में के देवर हो गया घणा अंगाणा। तेरी के बूझे मेरे खटक लगी, सुण्या जगन्नाथ का गाणा। ना पाणी। तू कती पागल सी, निरी पागल सी, बहुत पागल सी। और भाभी के पीगी बे नछाणी। गोड़ कड़े ते ब्याह कर ल्याया, बहुरन मारी, आँख खोल के देख ले भाभी, या सदरी पुराणी। आँख खोल के देख ले भाभी, या सदरी पुराणी। बहुत बहुत धन्यवाद महाशय जी।